वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे
कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः देवकी सुत गोविन्दं वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः।